জয় শ্রীরাম, জয় হনুমান, জয় বাগেশ্বর ধাম সরকার, জয় বালাজি মহারাজের জয়। প্রিয় ভক্তগণ, আজ মঙ্গলবার। আজ মারুতি নন্দন হনুমানজির অসীম কৃপা বর্ষণের একটি দিন। আজকের এই মহা আশ্চর্য যোগ বহু বছর পর এসেছে। আজকের এই মহাযোগে হনুমানজি যেন আপনার জীবনের সমস্ত দুঃখ ও কষ্টকে দূর করবার সংকল্প নিয়েছেন। প্রিয় ভক্তগণ, যখন অশান্তি আপনাকে ঘুমোতে দেয় না, পারিবারিক চিন্তায় আপনি অস্থির হয়ে পড়েছেন, অর্থনৈতিক সংকট আপনাকে ঘুমোতে দিচ্ছে না, যখন সন্তানের ভবিষ্যৎ নিয়ে উদ্বেগ আপনার মনে চিন্তার বাসা বেঁধেছে, তাহলে আজ থেকে আর চিন্তার কোনো কারণ নেই। কারণ আজ আমরা নিয়ে এসেছি আপনার জন্য এক আশ্চর্য চমৎকারী মন্ত্র, যা কিনা একবার কানে শুনলেই আপনার ভাগ্য উজ্জ্বল হবে এবং সৌভাগ্যে পরিণত হবে। আপনার জীবনের দারিদ্রতা ধন সম্পদে পরিণত হবে। আপনার জীবনের সমস্ত স্বপ্ন ও মনোবাসনা পূর্ণ হবে। প্রিয় ভক্তগণ, মহাবীর হনুমানজির বজ্রসাম্য শক্তি আপনার আশ্রয় হবে এবং তার আশীর্বাদ আপনার ওপর বর্ষিত হবে এবং সেই আশীর্বাদ আপনার জীবনের সমস্ত বাধা বিপত্তিকে দূর করে দেবে। শুধুমাত্র এই মন্ত্রটি সম্পূর্ণরূপে 108 বার শুনুন। তবে একটি কথা অবশ্যই বলবো, 108 বারের যদি কম আপনারা শ্রবণ করেন অথবা জপ করেন, তাহলে আপনি এর কোনো ফল লাভ পাবেন না। অর্থাৎ আপনাকে সম্পূর্ণরূপে 108 বার সম্পূর্ণ শ্রবণ করতে হবে অথবা জপ করতে হবে। যদি আপনি সময়ের অভাবে বা অন্য কোনো কাজে মন্ত্রটি জপ করতে না পারেন, তাহলে এই মন্ত্রটি আপনার মোবাইলে শুধুমাত্র চালিয়ে রেখে দিন। কেবলমাত্র এই মন্ত্রের ধ্বনি যেন আপনার কানে পৌঁছতে পারে, তাহলে এই মন্ত্রের প্রভাব আপনার ওপর প্রতিফলিত হবে। আপনি এই মন্ত্রটি বিছানায় শুয়ে কিংবা যেখানে কাজ করছেন সেখানেও আপনি এই মন্ত্রটি শুনতে পারেন। এই মন্ত্রটির মহাশক্তিতে হনুমানজি আপনাকে আপনার জীবনের সুখ, শান্তি ও সম্পদের দিকে এগিয়ে নিয়ে যাবে। অনেক ভক্তই এই মহামন্ত্রের প্রভাবে তাদের জীবন বদলে দিয়েছে। কেউ গোপন সম্পদ পেয়েছে, কারো অর্থনৈতিক দিক উন্নত হয়েছে বা কারো কেরিয়ার সরকারি চাকরির মাধ্যমে উন্নত হয়েছে, আবার কারো না হওয়া স্বপ্ন পূরণ হয়েছে। চলুন ভক্তগণ, হনুমানজির চরণে শত কোটি প্রণাম জানিয়ে আমরা এই মহামন্ত্রটি মোট 108 বার ভক্তি মনে শ্রবণ করে নেই অথবা জপ করে নেই এবং তার দৈব কৃপা গ্রহণ করি। যদি আপনার হনুমানজির ওপর অটুট বিশ্বাস থাকে ও ভক্তি থাকে, তাহলে অবশ্যই ভিডিওটিকে একটি লাইক করে দেবেন এবং চ্যানেলে যদি নতুন থাকেন, অবশ্যই আমাদের চ্যানেল হনুমান ভক্তকে একটি সাবস্ক্রাইব করে আমাদের পাশে থাকবেন ও কমেন্ট বক্সে জয় জয় শ্রীরাম লিখতে একদমই ভুলবেন না। ওং নমো ভগবতে বাসুদেবায়। ওং মারুতি নন্দন নমো নমঃ, কষ্টভঞ্জন নমো নমঃ, অসুরনিকন্দন নমো নমঃ, শ্রীরামদূতায় নমো নমঃ। ওং মারুতি নন্দন নমো নমঃ, কষ্টভঞ্জন নমো নমঃ, অসুরনিকন্দন নমো নমঃ,
श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः।
असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः।
कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः
ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः।
श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय